आए मार रहेंगे बर्बाद कर रहेंगे मार के पुट्ठा फाड़ सारी लाल सारा सारी झूठ बोले कि हम फौज के नौकरी करत नहीं मैट्रिक फेल फौज में नौकरी हो जाएगी। कि खेसारी लाल एगो गरीब फैमिली से बिलोंग ना करे वाला इंसान जबकि सर। खुद कहले कि हम भैंस पे बैठ के गाना गावत रहे। ए भाई इतना झूठ बोला जाला एबरा खुद इज्जत नहीं है दूसरा के इज्जत का प्रमोद प्रेमी के लिए खुद की इज्जत नहीं है। कपिल शर्मा के नाइट शो में गइल गले जीता थी सानिया मिर्जा मिली तो चिंता नहीं लगल कि साथी खेसारी लाल कौन स्टार में भोजपुरी वो झूठ बाकी खेसारी लाल जेल गइल बड़े सब सारा सही कुली गलती टीआरपी बिटोरे खातिर कहल जाला। वो जमाना में 5 गो भैंस होके उ गरीब बा जेकरा दुताला में भूसा धरात रहे उ गरीब बा। पर्सनल खेसारी जेल के बीच में अभी तक शायद सुने नहीं वार्तालाप भी ना होला एक दूसरे के प्रति न रुआ लोग को बात करे नहीं लोग। ए भाई हक एबेरा नु मांगला से नहीं के मिलत दू भाई एक माई बाप के लड़का रहता लो नु तो हक जब बंटवारा होता तो छीनला से मिलत हवे मांगला से कुछ ना मिले ठीक। तो एबेरा जेकर लाठी बा ओकरे भैंस बिया तो हमनी के कम पूंजी ढेर पसारा का करें पिया कर बेचारा वो बड़ा का समय हुआ संगे रहनी कहीं ना कहीं आज खेसारी लाल वो लेवल तक पहुंचा में लगातार होला कि रुआ लोग के बहुत बड़ा हाथ बा। ऐसा कोनो बात नहीं है बिगाड़े वाला से ज़्यादा बनावे वाला के हाथ लमहर होला ठीक जी। तो बने में समय लगेला बिगड़े में कहाँ समय लगेला बिगड़े में समय ना लगेला मात्र 2 मिनट के काम बा। एगो जोड़ी रहे राहुल शंभू जी सुभाष जी और खेसारी लाल जी उस साफे जोड़ी अलग हो गई वार्तालाप अभी रहुआ चाहे शंभू जी से रुआ जुड़ल बनी चाहे सुभाष जी से जुड़ल बनी वहाँ लोग से वार्तालाप होला कि ना खेसारी लाल जी के ना साफे टीम से अलग ना अब पता ना वो लोग से होला कि ना हमारे से फाइनल ना होला कुछ कमी बुझाला साथ टूटला के कुछ ना हम एकदम निमन बने काहे खेसारी लाल 2 करोड़ के रेंज रोवर पर घुमाता रहे ना बड़ा भीला काका लेके घुमाता रहे घर लेता रहे। ए भैया तो ओहू में 4 गो चक्का बा आ HMT ट्रैक्टर रही ओहू में 4 गो चक्का लगेला ब्रांड बहुत बड़ा मायने रखेला कौनो माने ना रखला हमनी खातिर कुछ ना माने रखेला हमनी खातिर कौनो माने नहीं रखत का कहे के चाहते हैं ओरिजिनली वहाँ के बारे में रुआ का कहे ए बेरा ब्रांड फॉर्च्यूनर पर चढ़े वाला ढेर लोग बा एगो रोला पर चढ़ कर बियाह करे जाई ना रोडवा जौन बैठावेला देखी ना कौना के टीआरपी ज्यादा मिलत फॉर्च्यूनरवा के कि रोलवा के रुलवा के कहीं ना कहीं ज्यादा के अद्भुत एगो हो जाई मिली नु हाँ। तब तो यूनिक करी सबसे पहले कौनो काम यूनिक करी लोग पसंद करी मतलब कहे का मतलब है कि अभी के समय में इंडस्ट्री में 2 आदमी के चर्चा के विषय बाड़े पवन जी और खेसारी जी सबसे ज्यादा चर्चा के विषय बानी लो लेकिन वही बेरा के साथ रहे वाला रहुआ उतना चर्चा के विषय काहे नहीं की। देखी कहे का मतलब कि एग्जाम जब होला नु सेंटर जब जाला तो लगभग 500 लड़का फॉर्म अप्लाई करेले उनमें से मेरिट डिवीजन कितना लोग आवेला 2-4 तो वही समझ ली कम लिखना ज़्यादा समझना मेरिट नंबर 2-4 आदमी के आवेला आ बिहार टप कहल जाए तो में से इनल गिनल 1-2 50 गो स्कूल मिलावल जाए तो 1-2 बिहार टपर होई तो सही मान ली कि सब जना हमने कि एक राउंड में दौड़त रहनी सन एगो फील्ड में तेज निकल रहे हमने के पैर में दर्द हो गई चुपचाप बैठ गई सन मान लिहल जाओ कहे के मतलब ई बा कि चली रुआ कहनी जे कि मेहनत करे में कहीं ना कहीं थोड़ा सा रुआ से अचूक भाई जो ना कारण रुआ डाउन हो गई नहीं। फोर्स इज फोर्स मनी द पावर पैसा है तो सब कुछ है तो पैसा ही का वो के तो बहुत गरीब परिवार से बिलोंग करत रहनी ई के कह देला लिट्टी चोखा बेची वहाँ के तेगो कहे नहीं जे पिताजी लिट्टी चोखा तुम बेची जी सरकार तो लिट्टी चोखा के बिजनेस ना हो पटना में चल के देखिए ना एगो ठेला लगावेला लिट्टी चोखा वाला दिन भर में 5000 कमाला वो बिजनेस ना हो जेकरा दुआर पर वो जमाना में 5 गो भैंस होके उ गरीब बा जेकरा दुताला में भूसा धरात रहे उ गरीब बा छक्का बन के डांस करी ई चीज रुआ देखले बनी कि ना ये सरासरी गलत बात है खेसारी लाल छक्का बन के डांस ना कर नहीं बेशक बात होती है या नहीं होती है लेकिन ये गलत बात है लगातार इंजाम लगता है उनके ऊपर जी ये बात गलत है। हाँ वो ऑर्केस्ट्रा में रहते थे गाना गाते थे ना जेकरा कलाकारी के कीड़ा काट देला ना पचाठी पर चढ़े के बेरा तक ले इलाज कोनो डॉक्टर करिए नहीं के सकता वहाँ के अंदर कीड़ा रहे जी सरकार चाहे धरती पर के कोनो कलाकार होके कोनो ट्रेड के होके वो कीड़ा एगो ऐसा बा काट दी तो पचाठी पर चढ़े टूटी चलत रही तब वो पिक्चर के नाम धैल जाए तो आँख बकबका के खोल दी कि हाँ हम कलाकार हैं। तो यही कारण हुआ कि इतना पैसा मतलब रहुआ एगो पहली बार हमारा चैनल से पहली बार हम कोनो चैनल पर देखते हैं यहाँ बतावल जाता कि खेसारी लाल एगो गरीब फैमिली से बिलोंग ना करे वाला इंसान जबकि खुद कहले कि हम भैंस पे बैठ के गाना गावत रहे। ए भाई इतना झूठ बोलल जाला एबेरा दुनिया मतलब भारत में अनेकों लगभग थी 31-32 गो स्टेट बा जौना के राज्य कहल जाला स्टेट में सबसे ज्यादा शिक्षा के मामला में IPS पैदा करेला एगो बिहार हमनी के राज्य है ठीक ना। अब एजी इतना शिक्षित लोग के बीच में खेसारी लाल सारी झूठ बोले कि हम फौज के नौकरी करत रहनी मैट्रिक फेल फौज में नौकरी हो जाएगी मैट्रिक फेल आई हाँ आप कितना स्टेज पर सुने होंगे कि फौज में 1.5 साल नौकरी कोई नहीं लेकिन इहो गल हम तो अनपढ़ हम तो गरीब भैंसिया चराए वाला इहो बोले सानिया मिर्जा के गाना गनी तो तिहाड़ जेल में चल गई नहीं रमेश जी छोड़ा के ले ले
हाँ उहे गाना से के कहीं पहचान मिलल। आ कपिल शर्मा के नाइट शो में गइल रहे, वो जीता थी सानिया मिर्जा मिली तो चिंतन नहीं लगी साथी खेसारी लाली कौन स्टार में भोजपुरी के। अच्छा हाँ एगो विशेष बताइए। रुपा क्वेश्चन करेंगे। ओ बड़ा एगो एग्जाम लगा दो सानिया मिर्जा खुद ही गाना के सुन के केस कइले बड़ी तब खेसारी लाल गइल बड़े, और जबकि सानिया मिर्जा इग्नोर कर देता हम चिंता नहीं की। जौना बेरा गौले रहे वो बेरा तो सोशल मीडिया के जमाने ना रहे, तो कैसे जिले रहे? पहुंचल कहाँ से, कैसेट वाले जगह ही पहुंचौले का उनका लगे डेरा पर। तब तो इहो झूठ बा कि खेसारी लाल जेल गइल बड़े। सब सारा सही कुली गलती टीआरपी बिटोरे खातिर कहल जाला। बिजनेस फैलावले नहीं जाता तो जितना हम झूठ बोली के गरियाओ को के 250 को गरिया त निकाल से हम ही बोले बा ना तो हम गरिया के बिजनेस नहीं क्यों, हम तो सच्चाई दिखावे तनी। और इस सच्चाई आज रुआ पहली बार पोल खोला तनी हमरे चैनल के माध्यम से कि इस सब अफवाह फैला के खेसारी लाल अपना आपके टीआरपी शायद यही कारण आज खेसारी लाल बहुत ट्रेनिंग है सर और तमाम नाम से सावल जल। चलते चलते राउर एगो डायलॉग सुने के जाए जोना के नाम से रुआ के पियक्कड़ के संबोधित कइल गई। आए मार रहेंगे बर्बाद कर रहेंगे, मार के पुट्ठा फाड़ रहेंगे। और रुआ पर यहाँ रही चाहे मंसूरी में बोली बतियाई भोजपुरी में तो कहल गई कि भाषा भोजपुरी एक समझल जरूरी, रेशम के नूरी जैसे सुहागन के चूरी वैसे शोभेला हमार भाषा भोजपुरी, न्याय गति लीन है लगही पर मीन है, सच मानी तो हिंदी के मझली बहिन है, जहाँ ले बनल बा भोज में पूरी ओजी ले शोभेला भाषा भोजपुरी। ये सब गाना तो इंडस्ट्री से लुप्त हो गई बड़ी सन सब टाइप के गाना पहले पवन सिंह जी भी गावत रहे तो केहू नहीं खे गावत। अच्छा ना गावेला जब रौरा दुआर पर मंच कराएम न कोनो सिंगर के बुलाएम तो इनल गिनल सिंगर हम बताओ तनी नाम ध के अवधेश प्रेमी के बुला ली, धनंजय धड़कन के बुला ली ना, दिने पर दिन दुनू लटके फटके पेनी में छेनी सटावे लगी लोग, इंडिकेटर। ठीक बस सारा लोग घर चल जाई के बाची हो जी। प्रमोद प्रेमी के नाम लेनी इतना अश्लीलता परोसतर स्टेज पर ना कनिया अवधेश प्रेमी के कनिया उहो के नाम लिए अश्लीलता कितना परोसतर हाँ स्टेज हाँ पर। हाँ हाँ उ परोसतर देखो कहल बा कि एगो बड़ी पुरान दुगोला में गीत नारदी विधा के व्यास लोग गावत रहे कि जे अपना घर में झकले बा दोसरों में झांकी हो तो जेकरा इज्जत नहीं खे दोसरा के इज्जत का राखी हो, जेकरा खुद इज्जत नहीं खे वो दूसरा के इज्जत का राखी। प्रमोद प्रेमी के लिए खुद की इज्जत जैसे भाई हम लोग हम हैं ना, हम तो गॉड से कर रहे हैं। शुरू से और इंटरव्यू देखबे चाहे जे बात तो मुंह पर बोले नहीं कि देखिए गलत बात चैलेंज के साथ ना कोई हो तो आ जाए किसी भी एंगल से, गाने से बजाने से स्केल से कोई भी साज बाज बजाने से। हाँ बायां हाथ पे जौन बाजत है तावना में कमजोर पड़ी ना, नहीं तो जिन बस चैलेंज ठोक के लिख दीजिएगा कि खुला चैलेंज कर रहे हैं गजेंद्र शर्मा पियक्कड़। हम सीधे कह रहे गजेंद्र शर्मा जी की तरफ से गजेंद्र पियक्कड़ तो खुला चैलेंज बा जेकरा जोना एंगल में फरिया के बागे फरिया ले। जी सरकार हमनी के बाउर मतलब कि ईगो से ना घमंड से ना गॉड से कहतनी सब ना, गर्व से कि कोई होके तो मतलब हमनी के मोटकी गौनई में चाहे मेहिकियों में आके फरिया ले, खुला चैलेंज। चलिए बहुत बहुत धन्यवाद और साथ में रुआ हमारा संगे जुड़े खातिर। हम चाहब कि AM भारत न्यूज के जितना लोग देखा था तहे दिल से प्रणाम बा, आदाब प्रणाम सलाम दंडवत गोड़ लगता नहीं। चलिए बहुत बहुत धन्यवाद आप लोग का भी मेरे